भस्मासुर ला भस्म करा ल देतिस, ओकर मुड़ी मढ़ा देत रहिस। वो बन गे, बन गे, अपने वरदान दिस, अपने मर जाए रहिस। अइसे नानमुन हे तब ओला भोलेनाथ कथे दादा। त गा, है नी? भोले बाबा देवों से निराला है। भोले बाबा देवों से निराला है। भोले बाबा देवों से निराला। भोले बाबा देवों से निराला है। हमने जाना, तुमने जाना। हमने जाना, तुमने जाना। हमने माना, तुमने माना। हमने माना, तुमने माना। क्या जाना, क्या माना, हो, क्या जाना, क्या माना, भोले बाबा देवों से निराला है। भोले बाबा देवों से निराला है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात है, शिव जी सही कोनो दयालु देवता नहीं। हाँ, कहि दिस ओ। मांग का चाहिए? तब भुर्जी दक्षिणा समर्पयामि। अरे ब्राह्मण दक्षिणा म तोल महल ला दे दे। कइसे? तब भुर्जी दक्षिणा मांगना, का मांगबे तेला? त ये अलकरहा वाला हे, कहीं वाला होय मांग। तब तो रावण कहे लगे, महाराज, ब्राह्मण दक्षिणा महल ला दे दे, अब भुर्जी दक्षिणा में ये जजमानी ला दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, ये ले कहि दिस गा। पार्वती रोए रोए शुरू होई, अई हमला भुर्जी, अउ का आई? शंकर जी गांठ ल हेर दिस अउ भतका डहर रेंग दिस ददा। पार्वती के रोना शुरू होगे, मालिक, आज मोला भुर्जी दक्षिणा म दे दे मालिक, तोर बिना मैं कइसे रहूं भोला, मैं का करूं भोला? भोला ह त गोला गिरा दिस, अउ का हूं? वो तो छोड़ के रेंग दिस ददा। रावण खुश होगे, अरे ब्राह्मण दक्षिणा म महल मिल गे, भुर्जी दक्षिणा म पार्वती मिल गे। कइसे? अब ये दोनों लंका चले जाए, त लंका शोभायमान हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण निकल गे महल ले, पार्वती कथा होत रहय तिकर रोवत हे, शंकर जी भतका डहर रेंग दिस, रावण खुश होगे, अला ला ला किहिस अउ खसरंग ले कालम डहर हाथ ला डार दिस। वो तो डोंगरी ल उठइया हे, महल ला कालम सुद्धा उठा के लेगत हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लंका लेगत रहय गर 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 गर, त गा, है नी? अजी गर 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 गर, गर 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 गर, चलन लागे राम। चलन लागे रावण। लंकापुरी को, लंकापुरी को, जावन लागे रावण। जावन लागे रावण। है नी? गर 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 भागत हे त बाजा ल बने गरगराव त तो। धड़किन हटकिन करबे तब वो ठीक होही। रात दिन बजात हो तब ले ओल्लर हो। गर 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 गर, गर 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 गर, जावन लागे। ये अभी कइसे घिरघिरात हे? तुमन ला देख के ओंघात हे का वो एमन? ताली बने बजाव दाई हो, तब यहू मन जोशियाथे बाजा वाला। मोर उसने, वो ढोलक फूटे पेटी टूटी। हाँ, कमजोर होइस ना त कीर्तन के रस बिगड़थे, है नी? हाँ, कीर्तन अउ रामायण में अंतर हे, रामायण में आराम से चलही वो। त ने, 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 अइसे वाला चलथे। अब ये कीर्तन हे नहीं, पोटा कैंथत ले चिल्लाबे तब सूट होथे वो। हाँ, त कीर्तन अउ ओमे अंतर हे भाई, है नी? त अजी गर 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 गर, गर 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 गर, चलन लागे रावण। चलन लागे रावण। कैलाश पर्वत से, कैलाश पर्वत से, जावन लागे रावण। जावन लागे रावण। राम, राजा राम, सीता राम, राजा राम। राम, राजा राम, सीता दक्षिणा म दे दिस ते नानमुन बात हे वो, कते नारी नी रोही, रोए लगे भोलेनाथ, तोर बिना मैं कइसे जीहूं भोला। हाँ। मोला महल अटारी कहीं नहीं चाहिए, कम से कम मोला संग में त राख लेते, आज मोला दान में दे दे। धन बिना जग लागे सूना, वो नहीं भावे मोला सोना चांदी महल अटारी। धन बिना जग लागे सूना, वो नहीं भावे मोला सोना चांदी महल अटारी। तोरे बिना जग लागे सूना, वो नहीं भावे मोला सोना चांदी महल अटारी। जोड़ी बिना जग लागे सूना, वो नहीं भावे मोला सोना चांदी महल अटारी। अरे लगे, पार्वती रोवत रोवत भगवान नारायण ला आराधना करे लगे, प्रभु, मोर पति मोला दान में दे दिस, अगर लंका लेग जाही रावण ह मोला, तो ओकर मरना दुर्लभ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण बड़ा ज्ञानी रिहिस हे, अउ पार्वती लेगत तेकरो कारण हे। हव, वो देवता चोराय बर नंबर 1 के रिहिस वो। नरसिंह ला चोरा के लेगे रिहिस हे। अइसे एक दिन अयोध्या में कदम राखत रिहिस हे, हे नी? नरसिंह प्रकट हो गे, अरे, तोर पाप रूप के कदम ल इहां मत राख। रोगहा सब जगह ला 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 कथस ते कथस कि, ये अयोध्या में कदम मत राख, इहां मोर अवतार होवइया हे। कइसे? अउ नरसिंह ल देखिस त तो डंडा सरन गिर गे। मोला झन तीरबे महाराज, वो जनम के पोटा ल तीरे हे ते आज ले पिरात हे कहि। पहिली जनम में हिरण्यकश्यप रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आ तोर मंदिर बनवाहूं, मैं तोर रोज पूजा करहूं, चल मोर साथ में। उत्ते बदना बद दिस गा। नरसिंह कहे रिहिस ओला, दे, लेगे बर लेगत हस मोला, रोज पूजा होना चाहिए। अउ जे दिन पूजा नी होही मोर ना रावण, त समझ जा तोर लंका नी बांचे। त लंका नी बांचे, अइसे शर्तनामा रिहिस, लेगे रिहिस। अब विभीषण ल पूजा करे बर भिड़ा दिस। पहिली दूसरा राक्षस मन गिन गा, हे नी, त कभू पूजा नी करे ते पूजा करही कइसे? पहिली भोग ल लगाय त दिया ल जलाय जरा, हे नी, वो टाप ले धरे नरसिंह ह बोजे वाला, बघवा कर का ते बने रबे। संझा जाय ते बिहनिया बर नी बांचे, बिहनिया जाय ते संझा बर नी बांचे। रावण कथे, "हे भगवान, ये देवता ल लाने हे त मइनसे खउहा देवता हे, ये तो लंका ल एके महीना म सिरा दिही, कइसे करंव?" त उधार ले विभीषण आत रहा, विभीषण ल कथे, "विभीषण, काय ते पूजा करे ल जाबे रे मंदिर?" त वो तो सब चीज में परिपूर्ण हे बिचारा, हे नी, बिसरवा के पुत्र हे ते। जाके विभीषण देखिस ते खूने खून में थलाथल। हाँ, नरसिंह खाय रहय, सब ला धोइस। हाँ, गंगा जल छीतिस, ओम पवित्रो पवित्रः कहि छीत दिस गंगा जमुना, हे नी? कतको बड़ उग्र देवता हो, वो दूबी में गंगा जल छीत देबे नी, ओला शांत होना पड़ही, अउ नी होही वो देवता त ओला ठंडा कर, वो तोर लइक नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे पूजा पाठ में शांत नहीं होय, तेला मान के कइसे करबे? कइसे? अब पूजा करिस, विधि विधान से धोइस, हे नी? ओकर बाद आरती वंदना जलइस, आरती पूजा भोग, राग भोग लगइस, अउ दिया जलत ले बइठे रिहिस गा उहां, भगवान के दर्शन करा। वो दिया शांत होथे, तब पट ह बंद होथे। कइसे? आजकल हमन गलती करथन, दिया ल बार दे रेंग दे, कपाट ल दे, कइसन नी? वो दिया जलत ले, आरती शांत के होत ले, पंडित देवता बइठे रही, ओकर दर्शन करी, उही असली पूजा हे। कइसे? अउ जे दिया ल बारत हे, जला दिस अउ रेंगते रेंगिस आरती, शांत नी होहे नी, त समझ जाव ओकर पूजा पाठ में ठिकाना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, वो रोजी जीते बर, जिए खाए बर जलात हे दिया ल, ओकर विधान हे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान ला का चाहिए? कइसे? सेव केरा, काजू किशमिश, दूध दही चढ़ाबे तहन खुश हो जाही। तोर भाव साफ नहीं हे त कइसे? कहींच नहीं हे त कम से कम दिया ला जला। सुदामा कहींच नहीं रहय गा, दिया बारे बर नहीं रहय, हाथ ला जोड़े बिचारा, प्रभु, हाँ, मोर दिन घर निवास करे हा, दिया जलाए बर नहीं हे, कइसे करंव? त मन के जोत जलत हे। तन लागे दिया ना, अउ मन लागे बाती, प्रेम के जोत ला जलावंव सारी राती हो, गोपाल हरि के आरती हो। कइसे? वो दोनों झन, सुशीला अउ सुदामा, दोनों झन उसने आरती करे भगवान कन्हैया के। त गा, आरती नंद जी के लाला हो, गोपाल हरि के आरती हो। आरती नंद जी के लाल हो, गोपाल हरि के आरती हो। आरती नंद जी के लाला हो, गोपाल हरि के आरती हो। आरती नंद जी के लाल हो, गोपाल हरि के दोनों झन बइठे रहय, ये तन ह दिया हे, मन लागे बाती, अउ प्रेम के जोत ल जलात हों दिन राती प्रभु, मोर कर दिया तक नइ हे जलाए बर, का करंव? कइसे? एक ठन सीथा रहिस तेला दोनों झन बांटिन, आधा सीथा ला भगवान ला भोग लगाइस, अउ आधा सीथा ला लक्ष्मी जी ला भोग लगा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकीच में भगवान ऋणी हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाह सुदामा, तें नी खा के आधा सीथा ल मोर ऊपर चढ़ात हस, जा मोर आशीर्वाद हे। कइसे? द्वारकापुरी तीन लोक के संपदा ल दे बर भगवान तैयार हो गिस। त भगवान ला खीर पूड़ी नी चाहिए, नरियर सुपारी नी चाहिए, मेवा मिष्ठान नी चाहिए, तोर भाव ह, प्रेम ह, भक्ति बने रहय ददा। मानसिक पूजा सबले बड़े पूजा हे। मानसिक पूजा, सुत उठ के स्नान करे नी सकस, हमन कमइया धमइया, त सुत पूजा खटिया म बइठ जा, हे भगवान कहि कतका कर सकथस, बिना मुंह धोए। खाली उहां बरस करके चाहच पिए मर गे आदमी। सुत उठ के ते घांव राम कहि दे, जठना ल उठबे तब कइसे? उठते तोर मुंह म थोरे आ जाही चाहा रे भाई। कम से कम उठ जा, खटिया में बइठ जा। हे भगवान, जगा दे त तोर कीमत, सुता दे त तोरे कृपा हे, जगा हे तहू तोर कृपा हे। हां, वो सुतबे त जानबे, मरबे तेला नी जाने। कई झन कहाथे, "हई खाइस पीस सुतिस बहिनी, ओ सुतिस तहन सुतिस गे कथे।" सुतिस तहन सुत गे, काला जानबे ते? वो जगाने वाला वो अउ सुताने वाला वो। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। बाल बांका होगा उसका रक्षक दया निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, जगाने वाला है भगवान। कइसे? सुताने वाला है भगवान। उच्च सुताथे, उच्च जगाथे, हे नी? तो भगवान के दया से सब होथे, ओकर बिना पत्ता नी डोले, ते डोलबे कइसे? कोनो बने कथा सुनथे, कोनो झन ओंघात, त गा, ये ओंघावत जी, ये जमावत। ओंघावत जी, ये जमावत ना। ये ओंघावत जी। ओंघावत जी, ये जमावत ना। बड़ जुआन कइसे करत हे, अइसे। अब बाजा वाजा बाजथे नहीं त बट ले देखथे, आई हम तो सुनत हन। वो सुने उने नहीं ददा, वो गए। अतका जुआन एक नींद हो जाथे बिचारी के। कइसे करही आज, आज सपेटा म परे हो। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, कइसे करबे? त कान्हा my dear मस्ताना। टांगो, डिस्को भागही उसनिंदा। हाथ ऊपर, सब ला हाथ टांगना हे। त कान्हा my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear मस्ताना। तुम मन बल करो, वो ओंघासी बीमारी तुंहरो डहर कूद दिही। त वो फैलथे वो ना। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, रावण लेगत हे पार्वती मैया ला, पार्वती रोए लग गे। काका, नारायण के आराधना करे लगे, प्रभु मोला बचा देते, अगर रावण मोला लंका लेग जही, त ओकर मरना दुर्लभ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक घांव शिव जी ल मांग के लेगत रिहिस गा, मैं तोर चेला हूं महाराज, त मोला शिवलिंग प्रदान कर, मैं उहां पूजा करहूं। शिव जी कथे, "ए ले, लेग जा, लेकिन देख, कन्हो जगह मढ़ाबे झन एला, अब मढ़ाबे तोर बबा नइ सके उठाए ला।" हम देन गा लेग जाहूं कि सब लघु शंका लाग गे, मढ़ा पारिस गा। कइसे? हां, मढ़ाइस नहीं। नी सकिस ओला उठाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ददा नी ले सके त बहाना करके दई लेगत हो। हाँ, माता जी लेगहूँ, ओकर पूजा करहूँ। अइसे ये बहाना हे रावण के, बड़ा चतुर रहिस ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शास्त्र, 18 पुराण अउ व्याकरण के ज्ञाता हे, त्रिलोक विजेता बन गे त फोकट में नी बने ददा, वो दिमाग हे तब बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला जानने वाला हे। हाँ, रावण अइसे करिस, वइसे करिस, वो का के सेती करे हे तेला वो जाने बेचारा। कइसे? तीन जनम ले राक्षस बने के श्राप मिले, कतको वेद पुराण के ज्ञान हे, लेकिन ओकर राक्षसी छूटत नहीं। भगवान के अवतार होगे के ज्ञान डारिस, खरदूषण मरिस तहां समझ गे बा, खरदूषण सम मो बलवंता, हे नी? अउ ते ही कुमार श्री भगवंता, भगवान के सिवाय खरदूषण ल कोई नहीं मार सके, मोर असन बलवान हे। त भगवान के अवतार होगे, त मैं के के जनम ले इसने राक्षस रहूं, हे नी? कतको ज्ञान हे तब ले मोला राक्षस कहि गारी देथे दुनिया, तब कइसे करंव? त भगवान के शरण में जाहूं त मोला त नी मारे। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध विसार, मोला क्षमा कर दिही, त जीते तो रहूं, मोला मुक्ति पाना हे, तब बैर करहूं, त सबले बड़े बैर का हे? हे नी? जोरू अउ जमीन, काकरो जमीन ला हड़प दे, नी तो काकरो मई लोगन ला नाल ले, तोर बबा नी बांचस, मर्डर होही तोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाभारत होइस नी, द्रौपदी चीर हरण कर दिस, हे नी? अउ सुई के नोक के बरोबर जमीन नी देंव कहि दिस पांचों पांडव। महाभारत होगे, भाई ल भाई मार दिस, मर्डर होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ई बड़े झगड़ा हे। कइसे? हाँ, त ओकर नारी ला चोरा के नान ददा, तब मारही नहीं। वो भगवान होही तब ले क्रोध करके मारही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अइसे अइसे, हाँ, रद्दा ल अपनाइस हे। त धर्म का हे अउ अधर्म का हे, तेला बताए बर ओमन लीला करे हे बाबा। वो पार्षद हे भगवान के जय अउ विजय। त आजकल हमन रावण ल गारी देथन, अइसे करिस रोगहा, अइसे कर दिस, अब ते का करत हस? ओला गारी दे के लइक हस, तोर ले जादा करम, ओकर ले जादा करम ते नीच करम करत हस। कइसे? रात दिन बॉयलर खात हस ते। खाना हे तेला नी खाना हे, अउ नी खाना हे तेला खाना हे। बोकरा ह बरस बरस करथे वो। दोन लाइफ बॉय धर के तरिया नहाए जाथे। ते एक दिन बरस झन कर, तोर तीर में नी बइठे। दुखही के मुंह भक ले बस्साथे ते। ए, बरस बरस नी करतिस। एक दिन बरस नी करा, हे नी? अउ वो तो बोकरा जीवन भर बरस नी करे हो। तेला खाथे। कइसे? मछरी, ते खखार के थूक दे, लब ले लील दिही। अउ नी पतियाबे त काली थूकेच बर जाबे तरिया में। झन नहाबे, पेट निकल कर लेबे। तोर थूकत देरी जी, लीलत देरी नइ हे। ओला सियान मन हाना बनाए हत, पर दोखहा थूके ल चांटत हस कहि। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ल ते चांटत हस। बरहा सुरा गा, नइ दू। अभी अभी गांव मन में पोसना बंद होगे। सेप्टिक बाथरूम होगे घरो घर तक, नहीं तो पहिली कोनो गांव तरिया बने नहीं रहे। अउ घूमत रहे उधार, कतक दूर ले रे पुनेना के एरिया के। अइसे ओला जान सुन के आदमी खात हे। कइसे? घर के मुर्दा ल बहिर में निकालत हस, बहिर के मुर्दा ल चूल्हा पाट में टांगत हस। सुकसी मुर्दा हे नी, मछरी खुला हा कथे, मुड़ी ला डोलाव, पथरा हो सुकुरदुम हो जाथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाजार जाबे त देखत रहू, ये दारी बाजार जाहू त कते कते मन लेथे ते। अभी कहीं नहीं जानन कहे सही चुप मिटका दे। अई हमन कहीं नहीं जानन दई कहीं, कहीं नहीं। अउ सुकसी करा ओढ़त दे रथे। बाजार में जाबे नहीं, सब ले बिक्री उकरे ज्यादा होथे। ये कलजुग हे ना, मस अउ मान के, हाँ, वो नी बाँचे, वो बस्सात रहिथे बेचा जाही ददा। हाँ, बने चीज हा, ते पाला भाजी ले धरे धरे घर आ जाही। करेला वाला धरे धरे घर चल दिही, पताल वाला घर चल दिही, लेकिन बस्सात रहित मछरी वाला घर नी जाय, वो पूरा खाली हो जाथे। ये तो कलजुग हे, अउ काय? खाना हे तेला नी खात हन, अउ नी खाना हे तेला खात हन, त रावण ले दुष्कर्म करत हन नी। हाँ, वो तो लीला कर रही, धर्म अधर्म काय ते समझो भैया, अइसे करबे ते मरे लागथे जी, दुनिया गारी देथे, आज ले ओकर पुतला जलत हे। लीला में हर गांव में राम अउ रावण बनथे नी, लीला होथे त। कइसे? त लीला में बने हे रावण, अब बिहनिया लीला समाप्त होइस, अउ तरिया में नहाय ल गे हे। रावण बने हे ते, अउ ओतकी जुवान कहि देतो, "अरे रावण कबे नी, पथरा म तोर तरवा ल फोड़ दियो।" दोकहा लीला म रावण, अभी घटौंदा म रावण कबे कहे। त उही त बात हे, वो पात्र हे वो। हाँ, ओला गारी मत दो ओकर। भई, काय आचरण रही तेला अपना ना। छह शास्त्र, 18 पुराण, व्याकरण के ज्ञाता रही। चल तू उसने ज्ञाता बन के बता, रावण ला गारी देत हस। धर्म अउ अधर्म ल पहिचानो। गलत काम करथे ते अधर्म ए, सही हे ते हा, है नी, राम के पक्ष ए। अउ कतको कथा सुनाबे तभो कई झन नी समझे भइया, बड़ विचित्र हे दुनिया। बहुत सुनाई कथा कहानी, मगर किसी ने बात न मानी। इही म टिप्पणी करत रथे। भगवान के कथा ल कोनो पूरा कहे सकही? है, हमन ल पहिली बोलिन, वहू मन मरिन, हऊ मन बोलबो, हऊ मन मरबो, अउ वही ओकर बबा नी बाँचे, वहू मरिन। फेर कथा ल पूरा कोनो कर सकथे? ये कैसे हुआ कथे, ते उसनेच करत रह, रोगहा मर। कैसे हुआ कहि झन कर, ते कैसे करत रह, तेला बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वेद पुराण में ते प्रश्न करबे जी, इहाँ प्रश्न करथे तेकर कोई संशय हो। अउ ओकर सांपनी कराए गउहाँ को पार, वो चाबी तो ओकर बबा नी सके हो, वो जीवन भर ओकर निवारण नी हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन समझेच नहीं कथा ला। एक जगह 9 दिन ले कथा होइस गा, 9 दिन कथा चलत रहय, मोरे असन बोलिस। एक झन जवान टूरा आगे, कथे, "9 दिन ले कथा सुनाय महाराज।" कथे, "हव बेटा।" "तहू मन सुने हो?" कथे, "हव।" "तहू सुने 9 दिन ले?" "हव।" "महू 9 दिन ले बोले जी।" "त मैं एक ठन प्रश्न पूछत हों महाराज।" कथे, "कइसे?" "9 दिन ले कथा ते सुनाय, 9 दिन ले हमन सुनेन, त राम ह राक्षस हे के रावण ह राक्षस हे गा?" किहिस। "राम ह राक्षस हे के रावण ह राक्षस हे?" वो पंडित देवता कथे, "ते 9 दिन ले सुने हस कथा बेटा?" कथे, "हव।" "अब महू 9 दिन ले सुनाय। अब प्रश्न का करत हस, राम ह राक्षस हे के रावण ह राक्षस हे?" तब तो पंडित कहे लग गे, "न राम ह राक्षस हे, न रावण ह राक्षस हे।" "त कोन?" "मैं हरों राक्षस, तोला 9 दिन ले सुनाय हों ते। अब ते समझबे नी करे, त मिही राक्षस हों ददा।" अइसे किहिस, उठिस अउ घर गिस बिचारा। त कई झन अइसने घलोक श्रोता होथे। श्रोता हो तो कम से कम अच्छा चीज ल पकड़ो, जीवन में एक ठन बात ल हमर पकड़ लो, कथा के सार ल पकड़ ले, त हमर बोला सार्थक होगे। कइसे? हंसी मजाक में कई ठन बात आत रथे, हल्का बात ल छोड़ दे, जीवन में उपयोगी बात हे तेला ग्रहण कर, एक ठन ल धर लेबे त हमर बोलना सफल होगे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। सुंदर पार्वती मैया रोवत रोवत नारायण ला आराधना करे लगे, "प्रभु, मोर प्राण ला बचा लेते।" मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। मैं दुखिया शरण तिहारी, मैं दुखिया शरण तिहारी। मैं दुखिया शरण तिहारी, मैं दुखिया शरण तिहारी। मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ पार्वती आराधना करे लगे, रोए लगे, आसन डोलत हे भगवान नारायण के। त गा, क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आसन डोले लगे, लक्ष्मी मैया चरण दबात हे, शेष के सैया म भगवान सुते हे, हजार मुड़ी के सांप। एती देखना हो, सांप निकले, अंते ल देखथस, हजार मुड़ी के सांप। अब भगवान शयन करे हे विष्णु जी ह, अउ नारी चरण दबात हे लक्ष्मी माता। नारी के एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहा। ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरेच गोड़ ह पिरात हे। हमन कमात धमात हन ते मरत रहन कही। त रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कही। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे, त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोरदार थे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली म निकल जाही, मुड़ाय ल गे हे, देखत रहो। कमाय धमाय रबे, घूमत रथे कही। अउ गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अई कोन ल कथस दीदी? कथे, उही तोर बड़े उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे कही। साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खइस ते खइस, संखरी ल अउ लगा दिही। आबे करी बिचारा, हेर तो कथे, जानू करे घर पहुंचबे, खाय पिए के बेरा ल नी जानस। अरे हेर ना वो, संगत साथी म बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही त अउ सूत जथे। खाय ल नी देस या, कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हस? आधा रात के लइका रोही जी, सूत गे ते। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन। कइसे? एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिही, उही महापरसादी। उमे हेर अउ खा। पति जूठा परसादी, महापरसादी। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। नहीं? त अई कुड़ेरा वाला किही दई, त मंदवा के थोरे के हो बबा। अइसे, अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना च नहीं। हे नी? अब ते कोरोना मरत हस, त ओला थोरे मारबे। ओ तो छीना पाप हे। हव, ये कोरोना आहे नी ते, अब भगवान बता दे रहा तोरे, कते सच्चा प्रेम करथे तोला समझ जा कही। हाँ? ये स्वार्थी दुनिया प्रेम नहीं, मैं बता देत। पत्नी कहत हे, हमर घर वाला बड़ प्रेम करथे दई। पति कहत हे, अई हमला बड़ मया करथे दई। अउ घर वाला ल कोरोना हो गे त ओकर घर वाली दूसरा खोली में चल दिस, लोग लइका ल धर के। कइसे? पत्नी ल कोरोना हो गे, त पति अंते खोली में चल दिस। अब एती गाना गात हे, सातो जनम तोरे के जनम में कीरा पर गे। कहाँ के सात जनम, ओ तो पता लग गे। मरे जिए बर तो साथी बने हस का? कइसे? अब एक कनी बीमारी हे, तहन दूसरा खोली में सुतबे, अजरहा। कई झन बीमारी में थोरे मरिन जी, कई झन तिरस्कार में मर गे। बेटा तोल पैदा करे हन, अउ हमला मरे के जुवान साथ नी दी, त का मतलब? धुरिया ल गोली फेंक गा, खा ले। ते मरबे त मरबे, तोर सन में हमन तोला छियत थोरे रबो या। कइसे? त परिवार में तू सुमति का, मरे जिए बर तो एके संग रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमरो मन घर हो रिस गा। हमला नी होइस भई, हम तो हजारों के बीच में बइठन। हाँ, कोनो छी देतिन, अउ सब जिला में जात रहे। वो ब्रेक लगिस नहीं तभे, हव, अउ सबके कार्यक्रम बंद रहिस, मोरे चालू रहिस। हमर गांव तीर तखार में केहेन जी, छट्ठी हे महाराज, कइसे करबो? एक काम करबे, माइक मत चला, बक्सा ल भीतरा देबे भीतरी में, हे नी? अउ हमन हमर घर ले रोटी खा के आबो। हाँ, ते हमला झन छीबे, न तोला हम नी छीएन, हे नी? हाँ, कीर्तन होही, हाँ, सैनिटाइजर छीत अउ पइसा ल चघा। अउ हमन सैनिटाइजर छीतबो अउ पइसा ल धरबो, तोरो बन जाय, हमरो बन जाय, खतम कर बात। मैं कोरोना काल में कथा बोले हंव, सब झन भूख मरत रहिन हे, रामायण वाला मन सब कथा म बंधे रहिन हे, ओकर कोई काम नहीं हे। रात दिन ढोलक बजाथे, बेंजो बजाथे, ते कते कर रोजगार गारंटी जे। अब बंद हो गे गा कोरोना काल में, सब व्हाट्सएप करे, कइसे करेंगे महाराज कथे। अब जो भी करो, हम तो कर रहे हैं। हमर तो चलत हे जंगल राज हे, अउ अच्छा मउहा भी नहीं घरी। कइसे? हमर जंगल राज हे, हमन ला टेंशन नहीं हे। हाँ, एती कीर्तन में नहीं मिली त वो मउहा बीनबो ते में मिल जाही। हाँ, वो 20-22 पेड़ तो हमरे घर मउहा हे, हम खुदे नहीं बीने सकन, दूसरा ल दे देथन, जा। अब कोरोना लग गे त वो मउहा पेड़ में रह रहे। अइसे डिस्टेंस कथस, वो तो वहा, वहा, वहा कर रबो हमन। एक एक ठन मउहा में जा। गांव में कोई आदमी नहीं रहा, सब मउहा रुख में, जंगल भर बगरे रहा। पुलिस वाला मन आय गा, जोरदार हे जी, हाँ जी, कुड़ेरा दादर में। वो एक आदमी नहीं निकले भइया, नियम के पालन कर, काला नियम पालन, वो तो मउहा बीनत हे जंगल में। कइसे? शाम के दिन बुड़तहा आय गा। ता, हैं? यहू ल हो गे रिहिस एला। अइसे सूंघे बस आय गा। नहीं, कहींच नहीं। ये धरे टंगिया, अउ एक बलाडर पानी अउ जंगल जा, अउ कटिंग शुरू कर दिस हे। जंगल वन अधिकार वाला पट्टा हे नहीं, पूरा 3-4 एकड़ ला चतवार दे। अउ वो चतवाई में वो कोरोना भाग गे, ला जमीन मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमला फायदा होइस कोरोना से, हे नहीं? हाँ, हमरो घर होय रिहिस हे, लेकिन ओला हम भर्तीच नहीं करेन। वो तो गाँव के मन कहाय नहीं बाँचे कही, भले मर जबे त मर जबे, इंचेत रबे। रहे रहा। सब लइका मन सुतो रहे एकरे साथ, है नी? पानी दे ओला, खाना पीना दे, लइका मन ला सुता दे, ओकर मन कमजोर नी होइस, है नी? बाँच गे, अउ जे भर्ती करिन ते ओकर बबा नी बाँचिस। हाँ, छठी घर में फिरता यादव घर आ हो का सगा, उनकर गाड़ी छुटइया हे कथे। हाँ, कइसे करबे, अब कथा में बइठ गे हे गा। हाँ, गाड़ी चल दिही, तुमन छूट जाहू दाई हो। ओमन फिरता यादव घर के सगा मन ला उधर बलात हे कथे। अब अतका जुवार ले बइठे ते डहर आव, छठी के चढ़ाव, तहन जाहू। हाँ, सगा मन ला बलात हे, ओती गाड़ी में तैयारी हो गे हे कथे जाए बर। अब आन गाँव ला आहे गा। बहुत धन्यवाद हे आप मन ला, जे दूसरा घर सगा आहे, नहीं त का मतलब रतिस ओ मन ला। लेकिन बड़ा भक्तिन हो माता मन, जे दूसरा जगह ला तुमन कथा श्रवण करे ला आए हो। हाँ, तो उधर इंतजार करत हे कथे गाड़ी वाला हा, ओला अउ कन्हो जगह अउ बुकिंग जाही 4 बजे ओहा। इहाँ ले तुमन ला अमरा दिही तहन अउ कन्हो डहर जाही बिचारा, ओकर काबर घाटा होय नहीं गा। तो एके ठन बुकिंग रथे तब ले गाड़ी वाला मन उसने कथे, "वाह, इहाँ ले जाहूँ तहन मैं अउ जाहूँ भई," कथे। त तुमन ला बलात हे कथे दाई हो, फिरता यादव घर छठी म आए हो ते सगा मन ह जाव। हव, बने कहत हंव, डहर ओकर गाड़ी छूट जाही त कामे जाहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निवेदन हे अउ संदेश आहे। हाँ, बड़ा धन्यवाद हे आप मन ला, जो सुंदर तुमन कथा म शामिल हो गे। नी छठी आए, भात खाइन, लुगरा धरिन, चल देतिन। धन्य हे बिचारी मन कथा श्रवण करत। ई मन हरे तइसे लागथे। हाँ, ले जाव, जाव दाई हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले माता मन बर भजन गा देव। बड़ा धन्यवाद हे आप मन ला, सुंदर कथा श्रवण करे बर आए रहे हो। हाँ। मनइया होते त मनातेंव तोला, देखइया होते त देखातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। हाथी होते त लगाम लगातेंव, सिंह होते ते अंकुश दिखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश दिखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश दिखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश दिखातेंव। बन के मोहतिया तोला रे मन। बन के मोहतिया तोला रे मन। बन के मोहतिया तोला रे मन, गंगा में नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन, नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन, नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर माता मन के ओर से द्रव्य दान अर्पण हो हे। छठी वाली हे तइसे लागथे। हाँ, ओमन द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आसन डोले लग गे भगवान नारायण के, रोत हे माता पार्वती गा, अउ चरण दबात हे लक्ष्मी माता। आसन डोलिस तब तो, हाँ, माँ लक्ष्मी कहे लग गे, माँ, काबर आसन ल डोलाथा? ए दे डोलाथे जी, ए दे हालाथे ना। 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 डोले लगे। काबर डोलाथस? कथे, मैं नइ डोलावं वो। माता पार्वती रावण लंका लेगत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लंका लेगत हे, एकरे सेती, हाँ, आसन ह डोलाथे। प्रभु, अगर लंका लेग जाही त रावण के मरना दुर्लभ होही, कइसे करा? तब बलाथे, कइसे करों, जाए लागही, त मोला जाए नइ लागे, मोर बदला मोर मन ल भेज देथों। त भगवान विष्णु के मन कोन हे? नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी प्रकट होगे उहाँ। नारद जी ल कथे, नारद, एक काम कर, माता पार्वती रावण लंका लेगत हे, वो रावण के चुंगल से ओला छोड़ा दे। हाँ, बस अतकी काम करना हे। कथे, हव प्रभु, तोरे काम करे बर तो मैं साधु बने हूँ। कइसे? धरिस अपन बीना, हे नी, खड़ऊ पहिरी, चले लगे कोन? नारद जी। एती लंका पति रावण जात हे, ओती नारद चले आए लगे। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। नारद पहुंचे लगे, रावण देखिस ना, तब प्रणाम करे लगे, प्रणाम महाराज। कथे, कहो रावण, कहाँ से आत हो? ये का हे जी? कथे, अरे, एकरे उद्घाटन में गे रहेंव। कहाँ? कैलाश पर्वत, शंकर जी कथा रखवाय रिहिसे। अरे, त हमला नेवता नइ दिस का? दुई दुआ रिहिन हे, जजमान जजमानिन अउ मैं, बस, अइसे किहिस गा। त ये का हे? ब्राह्मण दक्षिणा हे। त महल लगी, हव, शंकर जी अतका भोला हे, ते जेकरे उद्घाटन में गे रहेंव, तिही ल मांगेंव, दे दिस। हव, अब भुर्ची दक्षिणा म ना महाराज, पार्वती ल दे दिस कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ नारद के संवाद होथे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भुर्ची दक्षिणा में पार्वती ल दे हे, तब तो नारद कहे लगा, पगला गतर के, कोनो अपन के नारी कोनो दक्षिणा म दे दिही, अतक भोला नइ हे शंकर जी। वाह, दे हे गा, गांठ जोर रही तेला हेर के दिसे कहाथे। ओला सुनत रहे गा पार्वती हा, पार्वती समझ गे बा, ये नारद आहे त मोला बचाए बर आहे दई। नारद, जेकर बाद हर रद नइ होय, तेला नारद कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे नारद कहे लगे, ओ, मैं नइ पतियावंव, सही म गा दे हे, ओह नकली पार्वती होही कहि दिस गा। रावण के दिमाग गरम हो गे, नकली पार्वती। अब्बड़ जुवार ले सोचिस गा, वो तो नारद हे, ओकर बात ह रद्द नइ होय। अइसे घुमा फिरा के बात करिस, ओह नकली पार्वती होही, असली पार्वती ल थोरे दिस होही, शंकर जी कहि दिस गा। पार्वती ल तो कभू देखे नइ रहय, हे नी? रावण अब्बड़ जुवार ले सोचिस, अउ ओती पार्वती घलोक सुनथे, बा, इच मंतर हरे दई, मोला बचाए तइसे लागत हे, असली अउ नकली। ओह नकली पार्वती होही रावण, तोला दे दिस होही ते किहिस अउ चुप मिटका दिस गा। रावण के 10 ठन मुड़ी रहय ते घूमत हे, दिमाग काम नइ करिस। आखिरी म रावण कथे, त असली अउ नकली पार्वती म का अंतर हे किहिस गा। असली अउ नकली पार्वती म का अंतर हे महाराज? अइसे किहिस नहीं। तब तो नारद कथे, हाँ, अब गेर में उतर गे अजरहा किहिस। वो तो गेर में उतारत हे। अउ कहाँ के नकली पार्वती गा, एके झन तो हे। त ये नारद का कहि दिस, ओह नकली पार्वती होही। असली अउ नकली पार्वती म का अंतर हे तेला बता। तब तो कथे, कहे लग गे। हाँ, नारद कथे, असली पार्वती होही ना रावण, त जे कमरा म बइठे होही, ते कमरा कहर कहर महर महर महकत होही। हाँ, अउ नकली होही त नाक दे नइ जाय, भक ले बस्सात होही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कथे, अब देख लेथों ददा किहिस गा। पार्वती सुन डारिस, ये महकत रहूं त मोला लेग जही दई, अतका दुर्गंध भर दिस उहां। पार्वती बइठे हे, खोलिस कपाट ला, टें कहि कइसे। जइसे खोलिस हे, भक ले बस्साइस गा। रावण कथे, चल, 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 बस्सौना, तोला लेगहूं त उहां मंदोदरी गारी दे डारही, चल। अइसे कहि पार्वती समय बन गे, सट ले उतरिस अउ भतका डहर रेंग दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती, हाँ, नारद जी, रावण पांव परत हे नारद जी ल, अच्छा करे महाराज, बता देते, अई बस्सौना लेगते त उहां लंका के मन गारी देतिन। भले भूची दक्षिणा ठगिस ते ठगिस, ये महल ल पाएंव, अइसे कहिके महल ल धरिस अउ चले लग गे लंकापति रावण। उही सोन के महल पार्वती अपन बर बनवाय रिहिस हे, तेला रावण ह कथा पढ़ के लंका लेग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती भक्कम पार्वती रोए लग गे, नारद ल पोटार के, नारद, मैं शंकर जी बिना कइसे रहूं नारद? ओकर बिना मोर जीवन नी बीते लाला, मैं का करों भोला? हाँ, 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 कहे। त माता मन रोथे नहीं, तहू रो डार। ओमन तो हाथ जोड़ जोड़ के रोथे गा। हे नहीं, गा गा के रोही, ते नी रोही, रो डार। त तेकरे से छोकरा मन भागथे ओकर ले। ते झन रोत रह कहे। अउ जादा जवन ले रोही गा गा के नहीं, तहू रो डार। वो माता मन उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद के घलो आंख में आंसू आगे, माँ, ते फिकर मत कर, शिव जी सन मैं मिलहूं, संत हम मिलाय काम करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते फिकर झन कर वो, मैं मिला दूं तुमन ला। चल के आघू आघू नारद, पाछू पाछू पार्वती, कैलाश पर्वत बर चले लग गे दोनों झन। त हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती ल देखो, एती ल। से करत हे। खाली अवई जे गाँवे के होही ओमन। उहाँ जात ले देखथे, माता मन के बड़ विचित्र हे, देखही नहीं त ऊपर नीचे ले से। अउ दू चार घांव रेंग दिही नहीं त ओला बखानथे। कइसे? माईलोगन ला देख के माईलोगन मोहाथे। कोनो प्रतियोगिता म देखे हे, बल्कि अउ दुश्मनी हो जाही। कोनो एको झन बने पहिर के रेंग दिही, मिट, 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 मिट करत दुखाई। कइसे? तब ऊपर नीचे ल देखे के आदत रथे माता मन, कइसे देखही? अउ ओकर जात ले देखही अइसे। फेर कोन जनी काम मिलथे भई? अब तुमन हावो तइसने बहू हे। त ओइसे देखत हे। ओकर जात ले देखे नहीं, ओमन देखे हो नहीं? कथा म ध्यान राहय त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद अउ पार्वती दोनों कैलाश पर्वत जात, शिव जी बइठे हे, शिव जी माला जाप करत, अइसने माला। हमरो गुरु जी देहे बेटा राम राम जपबे कही, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाव थोरे जपबे। शिव जी माला जाप करत हे। अब एती नारद अउ पार्वती दोनों पहुंचे लग। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी। रखना आज सहाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। पहुंचे लगे, हर हर महादेव। शिव जी आंखी मूंदे हे, खुश रहो नारद, आओ, आओ। अइसे किहिस गा, नारद खुद दिस, पार्वती ल कथे डंडा सरन गिर ओकरे करा, डंडा सरन गिर गे शिव जी करा। शिव जी हाथ उठाए, खुश रहो, मनोकामना पूर्ण हो कथे। आंखी ल तो उघार, आंख मुंदा मुंदे चरथा किहिस। आंखी ल उघार के देखथे तरी म पार्वती, ये कोन ए कथे, कोनो होय ते आशीर्वाद दे, तोर मनोकामना पूर्ण हो कहिके। अब एकर मनोकामना हे महाराज, तोर संग जीवन बिताए के। उठ वो दई किहिस। उठिस पार्वती, या, तोला त मैं दक्षिणा हाथे दे रहे, वो दक्षिणा वाला एला छोड़ दिस, अउ फेर आगे तोर करा। अउ ते वरदान दे हस महाराज, तोर मनोकामना पूर्ण हो कहिके। तब पार्वती माता के मनोकामना हे तोर संग जीवन बिताए के। कहे लग गे, पार्वती हाथ जोड़ लिस, प्रभु, मोला अब कहीं नहीं चाहिए, ते बर रुख के खाल्हे म राखबे त मैं उंहचे रहूं, मोला घर कुरिया नहीं चाहिए। एक घांव घर कुरिया केहेन ते भुर्ची दक्षिणा कुर्तन हो गे रहेन दाई। कइसे? अब ते बर रुख के खाल्हे म राखबे त हूं, खोर्रा म राखबे तब रहूं, ते जइसे राखत हस तइसने मैं जीवन बिताहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, त गा, ते जइसे राखबे प्रभु, उसने रहूं। ए, तब बड़े घर के बेटी गरीब घर जात हे, गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताओ। कइसे? पार्वती असन ल सजा भोगे लाग गे, अपन हिसाब से थोरे जीबे ते हा। ते गे हे त ओ घर के लक्ष्मी अस, अउ जइसे पति चलात तइसने जीवन बिताना हे, हे नी? खंडहर ल तोला महल बनाना हे। कइसे? महल ल खंडहर नी बनाना हे। आजकल तो सब फैशने म मर गे, जब गड़बड़ हो गे। ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बर बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बर कही। अब आजकल हर चीज के फरमाइश हे। हव, सेंटेड तेल चाहिए, सेंटेड साबुन चाहिए, क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट छीती त घर ले निकलही वो। वो नींदे ल जाही त सेंट छीत के जाथे। वो सेंट छीते हे ते नींदही, काला बदौरी जानही वो। दुखही हे। कइसे? हमन धरती के सेवा करइया अन, किसान बर किसनहा, हे नी, पढ़इया बर पढ़इया, पढ़इया पढ़इया सब हो गे, कोनो काम करना हमन पसंदे नी करबो, त ये चल सकथे दुनिया? कइसे? उही से अन्न उपजत हे त दुनिया जियत हे। अउ सबले बड़े देवता तो उही हरे अन्न। कइसे? खाना चीनी रही ते काला जीबे, कतका पढ़े ते तो निकल जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे भैया, कन्हो ल नौकरी करना जरूरी हे, कन्हो ल किसानी करना जरूरी हे, हे नी? सब अलग-अलग महत्व हे। पहिली तो खेती ला हम महत्व दे, नौकरी निम्न रिहिस, नौकरी नी करन भैया, हमला खेती करना हे। हव, अब धीरे-धीरे देखबे फेर खेती म ही। हव, अब तो अतका परसेंट बढ़ जात हे, हे नी? ओमे कंपटीशन लेना मुश्किल हे, अलवा जलवा पढ़ाई डारे लोग लइका गरीब आदमी हा, हे नी? त घूस चाहिए, कहाँ 10 लाख पाबे ते? 100 रुपया कमइया पाबे? अउ कोनो डाहर ले पइसा कोनो दे दे, त खाक मिटका दिही। आजकल कई झन मन ददा मन उसने भोगत हे, कई झन लइका मन डिग्री धर के घर में बइठे हे, एमए बीए करे हे, छेरी चरात हे बिचारा, कइसे करी? शरीर फिटनेस हे, तेला नौकरी नी मिले, अउ जे लीडिंग लाड़ंग करत हे, तेहा, वो ह नगर सैनिक बने। अभी रात के ते जाबे न जालबांधा डहर जा, नी तो ये डहर राजनांदगांव डहर जा, वो पैंट ह बरोबर कनिहा म नी माढ़े, ते ह ड्यूटी करत हे। वो चोरहा मन ही रापट में दिही नी, ले जा भाई, मैं कहीं नहीं करूं कही वो। ते ह देश के रक्षा करही गा, त काबर बने हे वो? पइसा दे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोनो नेता के बेटा हे, कइसे? हव, कोनो चमचा के बेटा हे, कोनो पीए के, त उसने उसने मन लगे। अउ सही डिग्री वाला ह ते गरीब के लइका झलोक बने हे, पढ़े, बने सैनिक बने के लइक हे, बने पुलिस बने के लइक हे, हे नी? ते मन ल नी मिलत हे, काबर? तोर कर पइसा नइ हे ना, न पहुंच नइ हे, न काकरो चमचागिरी नी करत हे। आजकल सिफारिश करबे, काकरो पांव धोबे, तब तोर काम बनही। तइसे राजनीति हो गे। अउ आजकल हमर राजनीति मरत हे। हाँ, शिक्षा आगे बढ़त हे, अइसे होत हे, कहीं नी बढ़त हे। 8वीं तक गरवा बइला संग ढकेलत हे। 8वीं के लइका ल ते पूछ न गा, 10 के पहाड़ा नी जाने। 8वीं पास हो गे, 9वीं में जाके भोकवा गे, फेल हो गे, मैं नहीं पढ़ूंगा कथे, हाँ, छेरी चरा। त गा। हे नी? ये बात हो गे हे, त माता पिता ल सजग होना पड़ही। जे लइका ल अपन सही शिक्षा देना हे, घर में झलोक ध्यान दे ओकर ऊपर, खाली मोबाइल में नहीं। हव, कई झन तो कोरोना में तर गे, कोरोना में सब फर्स्ट डिवीजन में पास होय, काबर? बीमारी के सेती। देख देख के लिखिन, डायरी ल उतार दिन, भेज दिन, अउ कोरोना काल के पास होही नहीं, एक झन ल नौकरी मिलही, कबे मैं बता दूं। वो तो सब बीमारी के सेती पास कर दिन, फेल हो गे हे ते, भोरहा मत रबे ते। त अइसे स्थिति हमर मन के, हमन कहत हन अच्छा चलात हे अइसे, वो महतारी वंदना पास करत ते में चुपे झन रहे रहा। 1000 ल पा के अपन जीवन ल खराब करत हन। कोनो होय लालचे तो हे। कइसे? फोकट के चीज हमन ल मिलही ते पुरही जी, मेहनत के कमात हन ते हमन ल नइ पुरत हे, त फोकट के चीज आही ते पुरही का? त आजकल हमन बेईमानी खा खा के टकराहा होत हन। ई सब बात हे। ओ, पइसा छूट होही कि तहन ओला वोट दे दे। असल में खाए हन का हमन, त तोला वापस करे बर का शरम हे? खाए बोजे थन हमन, उठा करजा। कोनो व्यापारी के उठाबे तेला देबे नहीं, त सरकार से उठाए, त ओ पइसा ल पटाए म हमन ल का शरम हे? त नहीं, छूट होही, एला दे, ओ पइसा दे, दे। हाँ, अभी महतारी वंदना अतका जमा होगा कि तहन ओला दे दे, उसने चलही। अउ उहीच में स्थिति खराब हे, वो तो पइसा खवा के जीते हे, तोर का उद्धार करही? न ते बोले नहीं सकत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मनोभाव ल हमन अपने मन दुर्बल बना डारत हन, एकरे सेती जीवन में कष्ट आथे भइया। हमर लइका मन के भविष्य नइ हे। जे नेतागिरी करत हे, अउ जिही बड़े आदमी हे, ओकरे भविष्य ल बनाही। हमन ह खाली नांगर जोतत बनबो। काबर? हमन वोट देवइया हन, पइसा नइ चेपटी में। सही सरकार नइ बना सकन, अउ सही सरकार नइ बनही तब भविष्य उजागर होही। वो तो हमर महतारी वंदना हे नी, अउ करजा छुटई मर जात हन। जा, छूट होही रे, दे दे उही ला। मार, छूट नइ हो तो लोग लइका के भविष्य बिगड़त हे, भोरहा मत रख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकरे सेती मोला काकरो प्रचार प्रचार में नइ बलाय। कइसे? कई झन फोन करही, "एमे एकर में बोल देते गा," कथे, "मैं भगवाने के प्रचार में नइ सकत हूँ, जरा मइनसे काला प्रचार करहूँ।" कइसे? हम देंगे, तुमको देंगे, तुम्हारा क्या, हम तुमको बता देंगे क्या? हमारा मन, देबो देबो नहीं, दोनों रिजेक्ट कर देबो। जा, हमार मन नहीं है तब कइसे करबो? कइसे? आजकल हमन उसने भुलात हन, समझो ये बात ला, भले कड़वा लागही, 1000 दे तेला कइसे नइ देबे, कहीं भले अभी लागत होही तुमन ला, लेकिन पाछू पता लगही। चाउर दे दे के आदमी ल कोढ़िया बना दिस, चाउर ला बेच के आदमी शराबी बन गे। घर में चाउर हे, काला कमाय जाही? पति हे, हे नी? ते नहाय जाबे तहन 2 किलो ल बेचही, ओमन पी। कोढ़िया होगे, हे नी? कई झन माता मन ला सजा होगे हे, लोग लइका ला, घर वाला ला बहुत ठेंसत हे, वहू ल बोजत हे, पोसत हे बिचारी, का करही? कई झन रोवत हे, ये कहाँ कहाँ सरकार हे, चाउर दे दिस या, नी देत रही ते बने कमात रही। ये त आजकल सब ये हलाल बनाए तो ये का हे, कई महीना फ्री में चावल देत हे, अब फोकट के खाए ते मरत हे। फोकट के पाए मरत ले खाए, अउ असर नी होय ओकर। कहाँ के कमाबे मेहनत तब जानबे ओकर महत्व ला। फोकट के मिलही तेकर का महत्व हे बताओ? ये सब बात हे। तो अच्छा चीज के ग्रहण करो भइया, अच्छा चीज ला खाबो, अपन मेहनत के खाबो तब असर होही। दूसरा के बेईमानी करके खाबो कहीं चीज ला, तब वो असर थोरे होही। ओमे आदमी के मन दुर्बल हो जाथे, शरीर दुर्बल होही, मन खराब होही, अउ आदमी के नियत खराब होही। बस अतकी बात हे, लालच बढ़ही। पैर पर साल कहीं अउ लालच दिही तहन फेर ओला देबो, त उहीच गति चलही, सरकार सुधरे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निर्भय नहीं होबे तब तक कोई चीज के विकास थोरे होही गा। गर तम जाते जात हन, भले 1 रुपया में चाउर देथे, लेकिन महंगाई बढ़त हे, हे नी? प्याज के किलो, टमाटर के किलो 200, हमर बबा नहीं जाने रहिन हमन उसने। ता कई झन तो टमाटर खाना बंद कर दिन, लहसुन खाना 700 किलो, जीरा मरबे, एती नहीं तो एती निकालत हे, मर। हमला देहे देत हे, कते कहीं नहीं दे, दाल निकालियो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो ल समझ के काम करो, तब जीवन स्वच्छ रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती कहे लगे, पार्वती, मोर सन अगर जीवन बिताना हे ना, तो कोई चीज के तृष्णा मत कर। कइसे? गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर जात हे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताओ। तो सुमति रहना चाहिए पति अउ पत्नी में। अजी जहाँ सुमति, जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना। संपत्ति नाना। तहाँ कुमति, जय हो। तहाँ कुमति, विपत्ति निधाना। तहाँ विपत्ति निधाना। तहाँ कुमति, विपत्ति निधाना। तहाँ विपत्ति निधाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम भवसागर तर जाना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो जहाँ सुमति हे, उहें गृहस्थी के आरंभ होथे। पार्वती अउ शिव जी, हाँ, सुमति में जीवन बिताए लग गे। जहाँ भी रहो, आनंद से, सुख से जीवन बिताओ। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखेन कि घर में सुख से जीवन बिताना हे, तो परिवार में सुमति होना जरूरी हे। पार्वती कहि दिस, "मोला महल चाहिए।" आज का गति होगे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो घर में जो स्थिति हे, उही स्थिति में जीवन बिताओ। ये सुमति रामायण में लिख दे हे तुलसी बा महाराज, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। जहाँ कुमति होगे, एक दूसरे के विरोध काम करे, तहाँ वो घर बर्बाद हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव से ये कथा ला आप मन के बीच में रखे रहेन। तो श्रीमान श्री दुखीराम जंघेल, श्रीमती चंपाबाई जंघेल, श्री यमुना लाल जंघेल जी अउ श्रीमती अनीता जंघेल के घर में सुंदर सत्यनारायण के कथा, भगवान के पदार्पण, लक्ष्मी के नारायण के निवास होइसे, ओकरे पावन पर्व में भगवत कथा का आयोजन रखे रहिन हे, तो ओकरो घर में लक्ष्मी नारायण के निवास हो। मति म सुमति के निवास हो, गृहस्थी में सुखपूर्वक जीवन बीते, ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन। तो चलो, हमर जंघेल परिवार से निवेदन, सब परिवार आ जाओ, आरती, ओकर बाद फिर बानी विराम देबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। अब चलो, आरती जलात ले ताली बजा के भजन जोरदार, मन आनंद हो जाए। ताली बजा के भजन करना हे। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। वाम अंग में जानकी माई। वाम अंग में जानकी माई। चंवर डोलावत भरत भाई। चंवर डोलावत भरत भाई। चौकी लगी हनुमान की, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय।